विशेष कृपा है म्हारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया साहब री। सीताराम जी पंचारिया, बहुत सारा सीताराम जी पंचारिया रा चेला और शिष्य है, पण विशेष विशेष माथे कृपा हुई है, जका में एक में विशेष है ताराचंद जी सोनी साहब। वास्तव में राजस्थान में बहुत सारा साउंड है परसाराम जी, पण तार जी रो साउंड राजस्थान नी, भारत रे कोणे कोणे में गुरु कृपा डीजे साउंड रो नाम है साहब। और बीरे द्वारा बड़ो प्रेम बरेस, बड़ो स्नेह हरेक हूँ राख्यो है। जद जार आ भजन संध्या बड़े भाव और बड़े प्रेम हूँ आज संपूर्ण हो रही है। बहुत बहुत धन्यवाद है। माँ शक्ति थांरी सदा मनोकामना पूर्ण करे, सदा कष्ट दूर करे, बालाजी महाराज अन्न धन रा सदा भंडार भरे और इयां ही म्हाने बुलावता रहे। एक नमो नमो मातेश्वरी, एक नमो नमो मातेश्वरी, और नमो नमो जगदम। भक्त जनों रे कारण माँ करती नहीं माँ विलंब। तो आ छावली विशेष भजन माँ कुलदेवी रो है। जका भक्त आप आपरी कुलदेवी ने माने, क्योंकि प्रथम इष्ट देवता हुवे तो कुल री माँ शक्ति हुवे सा। ठीक है, आपां सनातन धर्म हूँ जुड़ोड़ा आदमी हां, सगळे देवी देवता ने मनावां, चाहे नखतबना हुवे, चाहे हरिराम जी, चाहे बालाजी, रामदेव जी, कोई भी देवता है, पण प्रथम परिवार री रक्षा करण वाली और दुनिया में नाम उजागर करण वाली और घर में कष्ट दूर करण वाली प्रथम हुवे तो कुल री माँ शक्ति हुवे सा। तो आ छावली कुल देवी री है, पर ई छावली ने जेड़ी बेड़ी आवे, जेड़ी आप ई छावली में भाग लिया, आप आपरी कुल देवी सबरी आपरी मनोकामना छावली द्वारा मातेश्वरी जरूर पूर्ण करी, सदा कष्ट दूर करी। जद कवि लिख्यो है, नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम, भक्त जनों रे कारणे माँ शक्ति करती नी कदी विलंब। कोई भी भक्त आस्था हूँ जको शक्ति ने याद कर ले, मना ले, तो शक्ति वासुदेव जी आवाज रे लारे लारे पहुंचे साहब। तो आज आ वीडियो शूटिंग कर रिया है जका गोरबंद टीवी बीठनोक माधुगढ़। वासुदेव जी खाली कैमरो को चला जाणे नी, कलाकार ही A1 है साहब। तो आने हगळी बातां रो ध्यान में और शक्ति रा कांई भक्त गुणगान करे और केवे, कांई लिख्यो है। एक सुख देणो दुख मेटणो और माँ शक्ति रो नाम। चरण शरण दे चारणी माँ थाने कोटि कोट प्रणाम। अरे मैया म्हारी तू गढ़ तनोट वाली, अरे कुलदेवी म्हारी गढ़ तनोट यो। ए वाली, ए भवानी म्हारी गढ़ तनोट वाली। ओ तेरा रूप अनेक भवानी थाने गावां तनोट वाली। ओ तेरा रूप अनेक भवानी मैया गावां तनोट वाली। शाबाश। झील होए चाली, जीवन होए चाली। हे पीतल हल्दी राखी, राखी, हो पीतल हल्दी लाज राखी दे, सिंह होय चाली भवानी दे, लाल ध्वजा वाली कुल देवी गढ़ तनोट वाली। हो तेरा रूप अनख भवानी, लाल ध्वजा वाली। जय हो, अरे वाह, समाज, क्या बात है। जियो, जियो, जियो। राजू भाई। राजू भाई। चाय रो, बहन चीज बोलो। चाय रो प्रसाद आवे, चाय पी और बाद में प्रस्थान करो। और निवेदन है तार जी रो। हो याद करण का आवो अम्बे मैया, हो थे सिंह री सवारी, कुल देवी सिंह री ये सवारी। हे भगत बली री अरज बीनती, सुन जो मारी वारी। भगत बली री आई है बीनती, ओ सुन जो ढाढोली। हे भगत बली री अरज बीनती, सुन जो ढाढोली। जगदम्बा म्हारी लाल ध्वजा वाली भवानी, अष्टभुजा वाली भवानी, अष्टभुजा वाली भवानी म्हारी 20 भुजा वाली भवानी म्हारी गढ़ देशमुख वाली। तो एक श्याम हो, बालाजी महाराज रे नाम हो, और आज रा मुख्य कलाकार भगवान जी पंचारिया, तोलाराम जी सोनी साहब, बड़ी सुरीली आवाज में पूरी रात भजन सुनाया और हमारा साथी कलाकार बड़ा ही मीठा गाया राजू भाई खाती साहब। और ढोलक बजावे भाई स्वरूप और गांव है दासुड़ी। अगर कोई दासुड़ी गांव नहीं जाणे, जका ने मारो निवेदन है कि दासुड़ी गांव बड़ो मशहूर है, क्योंकि कलयुग में बहुत ही संकट देवता दादो भवतासी दादो नखत बना। और भवतासी दादो प्रथम परचो कठे दियो कि गांव दासुड़ी में। भवतासी दादो प्रथम परचो देवे दासुड़ी गांव, और आज हमारे बीच में दासुड़ी गांव रा ई ढोलक आला स्वरूप राणा है और सहयोग में म्हारे ऊपर बड़ी विशेष आशीर्वाद कृपा है सोनलाल जी पंचारिया साहब री, सीताराम जी रा छोटा भाई है और अब सीताराम जी ई मूर्ति में है। जय हो। और पैड बजावे भाई सुभाष और सहयोग में बहुत ही बड़ा गुरुमुखी आदमी भजन संध्या करण वाला तोलाराम जी, ए भी सोनी साहब। बेरासर। बेरासर। और साउंड री आज नहीं, हरदम अच्छी व्यवस्था करे है गुरु कृपा डीजे साउंड। चाहे जागरण में लगाओ, चाहे कथा भागवत में लगाओ, ताराचंद जी रो आखो बड़ो भारी रेवे सा। बहुत बहुत धन्यवाद है। और वीडियो शूटिंग गुरु कृपा डीजे साउंड। और आज तो आखो ई भारी है। गोरवन टीवी बीटनोक माधुगढ़ ऑपरेटिंग करे है। वासुदेव जी जादड़ा साहब, वाह भाई जादड़ा। जय हो रे वाह हनुमान जी। और बहुत ही अच्छी जींझ बजा रिया है। और अब थोड़े समय बाद में आ जींझ पेट खानी जाई। और हनुमान जी खाती, वाह भाई हनुमान भाई। और विशेष बनारा और मां शक्ति रा परम पुजारी आशापुर धामूं पधारोड़ा गुलाब सिंह जी, आंरो भी बहुत बहुत स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद है साहब कि ताराचंद जी इतो प्रेम और इतो स्नेह राखे साहब। बिल्कुल बालाजी धाम। हाँ, कि राखे कांई, ताराचंद जी तो एक मन मोहण वाला आदमी है। मोहिला है। हाँ, और नखत बना री जितनी भी गायकी गावण वाला कलाकार है, जका ने साउंड द्वारा मार्केट में लावण वाला विशेष हाथ ताराचंद जी सोनी साहब रो है। जय हो। कई म्हारा हाथी अंधारो ही ढोवे है। अरे मार्केट में हूँ ही लायो, हाँ लायो भाई। तू तो लावे ही। डबो, डबो, डबो। हाँ, वे कई अंधारो ही ढोया करे, पर विशेष हाथ है। तो नखत बना ने पूजावण वाला तो स्वर्गवास म्हारे गुरुदेव सीताराम जी पंचारिया साहब और नखत बना रा गावण वाला ने पूजावण वाला ताराचंद जी सोनी साहब, बहुत बहुत धन्यवाद। म्हारो नाम छोटो सो के भाई बलदेव, पाती गांव है राशीसर। आज थोड़ो सो गलो डिस्टर्ब है और नीचे बातां करूं भी। जय हो। हे भवानी रे म्हारी लाल ध्वजा वाली, हे जगदम्बा म्हारी गले मुकुट वाली, हे भवानी म्हारी ब्रज भवन वाली। हे तेरा रूप अनेक भवानी माँ, ओ गावां तनोट वाली। और आज ई साउंड री ऑपरेटिंग करे, अगला ताराचंद जी माथे विश्वास ना करिया। आज ऑपरेटिंग करे गोपाल भाई शर्मा और नोखा मंडी ताराचंद जी रा अजीज मित्र है साहब। और बड़ा ही धीमा और सुरीला आदमी है। कहणो ही कांई है। और कवि कांई माथे से गुणगान करे और कहे, भवानी वो ब्रज भवन वाली, जगदम्बा म्हारी लाल ध्वजा वाली। बोलो जगदम्बा मैया की जय हो। बजरंग बली की जय हो। सच्चे दरबार की।